हेलो सांगମାନେ ଆଜି ଚାଲନ୍ତୁ ବନେଇବା ଦେଶୀ ଷ୍ଟାଇଲରେ ଗାଉଁଲି ଷ୍ଟାଇଲରେ ପାସ୍ତା। ଚାଲନ୍ତୁ। आखिरे आखि मिसे जेबे अळप हसिलु बिना मेघरे मन भिजिला भारी निजर लागिलु टिके देखारे टिके कथारे मते किमिया करिलु फिका फिका ए माज बनेनु फगुण आनिलु केमिति आसी तू कलु मो छाती रे घर ता कारण मु खोजे जेते थारा मते प्रेम हे जाए सेते थारा शिवे शुरू